मने खिसी भगलो गांव के सुन के काहे खातिर गांव के सुन के आई भागे वाली नहीं खे के भागा चल रही घर में हमरा के जियल मुश्किल हो गई। हे भगवान जी आखिर कौन जन्म के बदला लेता नहीं रहुआ। अरे कौन किताब में लिखल बा प्रभु कि जेकर लइका भैगा नहीं के वो कबो हंस नहीं के सकत। जब कहीं हंसत आदमी तब लोग कहते कि एकरा तक कोनो चिंता नहीं के ये तो चाहती है कि माई ना बनी। अरे कौन औरत ना चाहेली कि हम माई बनी। ये हमार का गलती बा भगवान। आखिर काहे हमरा संगे ऐसा अन्याय करते नहीं रहुआ। हम का बिगड़ले बनी रहू। सच रहे कि हमके मिटा देती भगवान जी। तो बेटिया काहे ना खिस जात बाजिन कहीं क्या कर उठी सूती बझनिया के मुंह देखल ना एकदम पाप बाटे। जब देखी ना हम सीढ़ी पे जाकर पूजा करे तो सीढ़िया पे बैठ जाले बझनिया के देखल मुंह देखल सकल एक से पीछे पीछे के आई सब कोई पोता खेलावताटे हमारे को नसीब जर गोल बाटे ऐसन बाजी ना गोल बिया। जब इतनी तकलीफ बा हमरा से तो हमरे के जहर काहे नहीं की दे दे। जहर काहे नहीं की दे दे। जहर खा ले तो तोर फिर पैसे ना हो जहर खाए के हम देव जहर तो अब हमार बस चल तो गाला धके घाट देती। ओ काम का दिन माजी आखिर पापी दुनिया में हम जी के का करब। जिए के तोर के कहत जाके फसरी लगा के मर जो में जहर के का जरूरत बाटे। सबसे अच्छा बाटे फसरी लगा ले बाजिन कहीं का जब भाग बझिया मुख तर में रहला जला गांव में नु रहनी जे जरूरी रहे आवे लके। अरे का करबू तनी मनी मन नहीं के लागत तारा बिना एकदम ये सही रहल जाला तनी मन रहन सहन सीख का रहन सहन सीखी चुपचाप रह जाए घर ठीक बा माई भी रहबे त माई भी हम रहम। बुझाता कि मैं साड़ा साड़ी बुझाता फेंक देले बालू निकाल के पति दे के सामने कैसे रह चाहिए इनका बुझातो नहीं थे। ये जे हमने की हिते चुके पहले हिते चुके भइनी अबे जे हम तोपे ना ये अपन चेहरा ना जी तो हमारा सामने तो कल हो हां का गिरो हम भसुर हनी नु ल बड़ा निक लागत रो लेकिन का बात बा ठीक बजाए घरे का घर में जा ल घर माई और बझिनिया तो दे ये एक जगह पास में रहबे ना कर ढिमलात रहे ले खाली जब देखो तब देखे लेनु तब में ढिमलात रहे पास में तो रहे कि नहीं खे करा कैसे माई हम को चलते थोड़ा फेफना दबाई अरे इजा करत रहो कहते कि जो का बोल जी देखी ना मम्मी जी हमरे के मारत है बताई पाऊ रवा कर भी खड़ा हम अगर हमार लइका फेंका ना हो तो रवा के काट के बिक देना तो हट जे ओकरा फिर ले सब तो ये चाहबे कले त हम परछाई लग ना मनबू अस्थिर आबू कि ना एक लोग घर में पड़ जाला सुन ना तो होई नु हेला हटे तो रो और करे सर मर्द मेहरान के ये बैठल देख के तो आगा से बढ़ मर्द में कला पड़ोसी रहना तो मुझे जी हम ऐसा कुछ ना करनी अस्थिर रहले हम के ऐसे तो कहते कि तू एक चलता मगर डांटो तो अरे ये अभी रात के का हो गेले अब हो जा टन के जा हो गइल अपन चल चिन्ह तोरा का बेटी दमाद ले देख गई वाला दी काजी रवरा ने क्या बुझात का कैसे पड़ जाला ऐसे कल जाला रवरा ने क्या बुझात परछाई पर कि ना हमरा लड़की पर एगो तो बाजिन कहीं कहीं कितना साल के का है हमरा के गांव घर ताना नहीं के मारत सब लोग ताना मारत है कि काजी रवरा भी पोता ना भइल कहिए का पत्तो है आइल बिया बेटो आवत ना तो कर ले फरिया ले सबसे अच्छा बा अपने बेटा के काहे ना दूसर बियाह कर दी मुंह देखल पाप बाटे बजिनिया महाराज हमार ऐसे सर से साया उठ जाए उनका शादी कर देम कहीं और तक तो का करी देखत 10 साल बीत गइल लेकिन आज तक ले ते छुछुनरो ना बियई मम्मी जी है ना सुनी जाय दी तना इथी ना पड़ जाला सतावला जाला जय भगवान चाहे जय होई नु हां होता का होता रवरा ना तो बोल जी हमनी के बीच में भगवान चाहिए तो 10 साल से ताकत आवत नहीं हां बोली का कहतन तनी रौरो बात सुन ली आखिर का दिक्कत करती है बजने न दिया रौरा नहीं के जानत पाहूं
सब गोतिया दिया हंसता कहता आयो दादा देखी ना बझिनिया के कहे न कि पोता खेला लेत कहे न कि कनी नाती खेला लेत आज तक उनकर पतोहिया लेगो छुनोरो ना पियाई आए बताई हमार करेजा है दहल जाता पाहुन हम का रौरा से कही हमरा लड़की के रौरा डांटतनी हम रौरो पे ना परछाई परी बझिनिया के चला हो एला तू एला चला काहे खातिर चाहिए अभी काहे परसों आई रौरा चलनी लियावे खातिर कहां रहियन ये उहे हाल बा चला हो जब तक ले उनका के सोच ना करम तब तक ले जाइबे ना करम इजल अरवा के जाए के तो जाई रोवा ये संस्कार देख बन देख के देख माई अरे चुप रह तू मुहावा तर बनना रहला ए महाराज हो बतियाई जा हम आवतन जा रहुआ बैठ जो लिया खाना ना के सही बैठाई बे बस अरे क्या हो दे हम का करी कहाँ जाए अगर फांसी हो लगावत रहे तो लोग बाग कहे कि अपने आप से ला ना सकलस मर गई कैसन घर में हमके भेज देला बड़ा है भगवान जी चाहे कोनो इज्जत के परवाह नहीं के क्यों के मुगला जिला से क्यों के कोनो फर्क नहीं के पड़ा ऐसा जमाना बाकी ये घर में फोन भी नहीं के मिलत कि अपना गाँव में फोन करी और जाए तो जाए कैसे गावे हमार माई से खा के विदा कर रही कि बेटे तार डोली इधर से उठ गई आरती तो हर ससुराल में उठी जौन दुख सुख हुई जे साथ रही कमाई हाथ ना कौन दिल है ई का हां ई का हो काहे रोत रो दादाजी हमरे के जहर ले के दे देना हम मर जाए अरे पागली का तू कहत रो अभी तक ना पड़ी कहीं कैसे तू बात कर जोर दे दो ये का है ताजी का अधिकार नहीं है घर में नहीं दादाजी ऐसा नहीं तो लागत अरे पागली का सोच गई तू हाँ अरे अब ये जिया तेरे घर में रहे क्या कर तू बात का बोले कुछ बात बोले का हम राउत बात की सुनने वाला बा दादाजी हमरे के सब क्यों ताना देता सब क्यों मारता मारा था ऐसे अच्छा रहे कि हम जहर खा के मर जाती चुप ऐसा बात कही हम का तार में कोई का दिक्कत के तरह से कर पागल एकदम शांति रह ये कुछ कह लगा का हो गइल का घर में होता काहे ना हो रौरा याद परी ओह दिन कि जा दिन हमार 5 साल के बाद हमार लड़का भइल त रौरे आदमिया हमरा के ताना मारत रही आ रौरे गांव घर रौरा के ताना मारत रहे रौरा यही लौरी से हमरा के मरले रही अब ए बाजिन के 10 साल होइला होइल काहे फालतू मत बोलिए काहे रौरा हमरा के फालतू बोलब बहुत चुप लगावनी लेकिन अब ना चुप लगाई कुछ ना वो घरी हमरा के लोग कहत रहा लेकिन कहल नहीं कि देख लिया कि समय आई कि होई आज समय देखे के करो होई हां त होई ना त हमरा के काहे घर से बाहर निकले रही काहे तू निकले अपना मने खिसी भालो गांव के सुन के काहे खातिर गांव के सुन के आई भागे वाली नहीं है कि भागा चल रही घर में हमरा के जियल मुश्किल हो गए रहे जब ए बाजिन के 10 साल आइला हो गए फिर तू बाजिन कहते बाजिन के नाम लब मत ना ले हम कहते मत ला हमरा का तो रौरा राखी जाइए हमरा बस के बात नहीं तो थी तोय हो तो पतोय अस रह रौरा ससुर बानी ना भइलो तो रौरा ससुर हम तोरा बार कहत नहीं ना बोलत रहेला माई के फिर कहते माई के बोलत रह का कहते माई रे खूब बोलेला बाबा ठीक बा चुपचाप जाके मुंह हाथ धो के खाना ना खा ई सब के फेरा में तू न रख के का करता के का नहीं करता बुढ़ाए के समय अरे तो है का कर रुई बस आई जरूर होते है बताओ तो का गुनाह कइले भी ओसन कइले पिया तो का गुनाह बोल कइले दिया भी हम का कइले रही उ दिन याद परी हम का गुनाह कइले रही तो तारा भगवान दिहलन नु भगवान देला ना तो ओही तरह समझी एकरो के दिए भगवान रौरा नहीं थी जानत रौरा जान सकता बाबूजी कि गांव घर कितना लोग ताना मारता हमरा के हमरो को घर लोग ताना मारत रहलन त ना जियनी हम जियत करनी ए घर में जियल यही घर में रही अब देखिए करा लइका होई हमर दम घोटताते लइका करा होई हम कहतनी होई का घबराई पड़ू देख तू घबरा मत अभी जियत तनी हम लइका त हमरा का बोल नहीं सकत लइका के बाजार ले के औसत की तरी अभी मैं संपत्ति हमरा नाम पर बा हमरा पर बा
अब ही घर से बाहरी कदम हो लगे बुझ लिया तमाशा करे बड़ी मान लग आज ना रहा उनको यही गति रहा उनका अपना बितरला उनको भाई मान लो कि 7-8 वर्ष पर लड़का भाई भगवान दिल में तुम्हें घूमर पर लड़का हो नु आ देखो हमारा आगे आज तक बात रोई मत आ घर में अगर केहू कुछ कह दियल तो हम मानी विजयत लिख दो मैं तोरा नाम तो पड़ा नहीं लागी बाबूजी, लोगी तिका वही गरी हम करवा दे हमके कुछ ना चाहिए दिन भर बाबूजी। कुदारी चलाओ तनी खेत करता अभी हे हवा अवस्था में करता नहीं अलई कर हम टंडली करता हमका बस बन मिलका बाबूजी रवा हाथ को जोड़ी हम खाना लगावत नहीं रवा के का हो सुन का कहता रहा का महाराज रउआ सबके घर के कैसन संस्कार बा बताई हौ सासू माँ एकदम एकदम पड़ गई बड़ी फेरा में माने संस्कार हमारा घर खराब हो गई लड़का है हाँ का है अब आग लागी में जरल फोड़ डाले खातिर ए घर के दामाद हवा मान तो के चली ऑफिस हम बहुत रह दामाद बनी ठीक घर नो? के समझा नहीं की सकत उहे समझौनी है उहे समझौनी है बताई ऐसे अब महाराज भाई करे करत करे कर तलनु तो मैं कर कराटे हम बंद कर दे ये करही के बा कुछ उपाय उपाय करी उपाय मैं हम जानता नहीं काले लागिले चोई बड़े लागिले गोड़ हाथ पर गिरे आ ओकरा के उ सेवा करी लगनु कि केहू सेवा ना कइले हुई महाराज ऐसे मैं राजपट लिख देबो करे ना बस गीत गा दिलो ओई दिन अब राउरी अभी हम जियत तनी ठीक है बा। लड़का के हम बसे में ना रही है आ थे दा तो लड़का के हाय कुदारी हमर चलाओ के हां बुला लेला टंडली करतवन बुला लेला उनका के बुला ली आओ तने रोटिया खराब आ कुदारी टंडली ना करी है। चलाई मासर देले बानी देखो तमाशा भइल बा ये तो मैं गति हो जाई कदम मैं गति कर दे एक ट्रेन ना रहा जब घर में लिख दे पतो नती पतो हिया के नावे चली बस गीतिया गाओ दादा बाबा चली चली हमारा आगे तो जानते नहीं चली जब होता ना बात हम चलते लेकिन भैया एगो बात बा देखी सब है हमने के वीडियो बनावे के यह मकसद रहल हा कि केहू ए प्रति के ए प्रकार के जे भी अगर व्यक्ति होके ओकरा के बाझिन कहल गुनाह बा एकदम सरासर गुनाह बा हो सकेला भगवान ओकरा के दे सकेले कर सकेलन लेकिन बहुत बड़ गुनाह बा ऐसे हम रउआ सब कहतने हाथ जोड़ के विनती करब कि जे एक प्रकार के आदमी ऐसा मिले ओकरा से घृणा मत करी सके घृणा बहुत लक्ष्मी के प्रमाण है लक्ष्मी के अपमान हो जाए घर बुझे कि विनाश वही घर से चालू हो जाए ऐसे ऐसा अपमान ना करे के चाही ओकरा के संतावना दी ओकरा के संतोष दी न तो अगला काल जर खा जाए मर जाए तो अपराध के भागी बने के पड़ जाए